तेरे ताईं 70 बै कह ली यार, तू क्यूँ खामखा मन्नै बंडवावै सै? यो दारू दूरू आळा सिस्टम बंद करे। हाँ, इब तो तीन चार पेटी रह रही सै। हाँ, अरे भतेरा हो गया, मारेगा इननै इतनी प्या के। इब तो एक काम कर, माणसां नै लेके अर घर घर हांड जाओ, साली कोई गाळ नहीं बच ज्या, कोई घर नहीं बच ज्या। बस ये आखिरी के दो तीन दिन सै ना म्हारे धोरै, एक एक घर म्ह हांड जाओ। हाँ, सांझ का प्रोग्राम बणा ले। हाँ, साले का कोई घर नहीं बच जाओ। हाँ, ठीक है, फेर करूँ मैं, कोई आ गया। क्या हाल है राममेहर? पिछाणे कोन्या। वर्दी देख के तन्नै के लागै सै? वर्दी तै तो पुलिस आळे लागो सो। फेर? बाकी मन्नै देखे कोन्या कदे थाणे में। मतलब तू ना देखे तो हम पुलिस आळे कोनी? हाँ, तो मेरा अर पुलिस आळां का अर थाणे अर तहसीलां तो भाईचारा सै। उड़ै किते न किते माणस फेट्टै ते सरी। अरे कोई ना, अभी तो आ सकै भर्ती होके। हाँ, यो हो सकै सै साहब, अक इब मन्नै महीना सारा हो गया इलेक्शन के चक्कर में, ना थाणे में जाण पाया, ना चौकी में। तो और बताओ सर, के सेवा पाणी करां? सेवा पाणी के? यो मेरा हौलदार सै ना, न्यू बोल्या, साहब, आज तो थोड़ी थोड़ी लेण का जी कर रह्या सै। अच्छा, दारू? हाँ, मखा चाल गाम में राममेहर इलेक्शन लड़ण लाग रह्या सै। तन्नै बढ़िया आळी प्या के ल्याऊंगा। हाँ जी, एक तो बढ़िया, दूसरा राममेहर। इन चीजां में कोई फर्क नहीं। राममेहर धोरै जो दारू पीण चल्या गया ना, ऊं ताईं राममेहर इतनी प्या दिया करै, साळे का मुंह तै के भी दारू लिकड़ै। न्यू कर रे, बढ़िया ही ठा ल्या पेटी। हाँ। जा रे, इसकी मदद कर। सारी ठा ल्याइयो। नहीं, सारी का के मतलब? तेरी शिकायत आ रही सै, अक तू गाम में नकली दारू प्यावै लोगां नै। इलेक्शन में बेरा सै साहब आपनै, इब असलियां के चक्कर में रहांगे तो म्हारी कांच लिकड़ ज्यागी। तो इब किमे न किमे मिक्स मसाला बेचणा पड़ै सै। अरे तेरी मिक्स मसाला के चक्कर में कई आदमी मर लिए गाम के। एक भी माणस ना मरया सै, माणस के कुत्ते भी ना मरे सै। अरे एक बात सुणो, जितने भी बड्डे माणस होए सैं, उनके काकर मारणिया बहुत घणे सैं। अर राममेहर तै अपणे आप में लीजेंड सै, कोई दाग नहीं सै मेरे चरित्र पै आज ताईं। तू खड़्या हो, थाणा में बताऊंगा तन्नै, आजा। नहीं, नहीं, ये कोई बात थोड़ी हुई जी। अरे खड़्या हो। नहीं, खड़्या हो के मैं तो बात होगी। बात तन्नै थाणे में बताऊंगा, चल आजा। चलो, थाणे में तो मेरी रोज आया जाई सै। आजा, आजा। अरे इसके चेले नै भी ल्या रे गेल। अरे, अरे राममेहर, हम तो तेरे तै मिलण आए थे, तू इन पुलिस आळां नै कड़ै गाम दिखा के ल्यावै है? अरे साहब, मैं तो किते ना इननै गाम दिखा के ल्याता, ये मन्नै थाणा दिखा के ल्यावैं सैं। क्यों साहब, के इसा करया हमारे काका राममेहर नै? अरे इसनै गाम में नकली दारू प्या के कई आदमी बीमार कर दिए। अच्छा? हाँ। फेर तो बेशक ले जाओ साहब। सुण रे चौकीदार, तेरे ताईं गाम में सब तै बढ़िया ब्रांडेड दारू प्याई सै। तू बोलै सै इनकी सपोर्ट में, अर तन्नै भी खूब बेरा सै अक इलेक्शन में नकली दारू चाल्या करै, जै असली मैं प्याऊंगा तो मेरी कांच लिकड़ ज्यागी। कती गलत सै। हैं? कती गलत सै काका, देख हम गलत काम के साझी कोन्या थे। अरे चल, तेरी कोई मेर ना, ले चल। तो फिर भी किमे तो होगा, तू इनकी सपोर्ट में बोलण लाग रहा, मेरा किमे नहीं सै? हैं? अरे चल तू। अरे ओ इंस्पेक्टर, अपणी अपणी गाओगे अक मेरी भी सुणोगे? हाँ बोल, तू भी के कहै है? एक काम करिए, सांझ नै 5 बजे पंचायत भवन में आ जाइए, फैसला उड़ै होगा। अच्छा, तेरी इतनी हिम्मत, अक तू एक थाणेदार नै न्यू कहै है, सांझ नै 5 बजे आ जाइए, फैसला मैं करूंगा, हैं? अर तेरी इतनी हिम्मत, अक तू फंडू साहब नै न्यू कहै सै? बात सुण ले, होश में आ जा। सांझ नै साहब नै जो बात कही है, के तूने पूरा कर दे, ना तै तेरी वर्दी नै 1 मिनट में उतरवा देगा साहब। इन्हें सिर पर धर के नाचिए। अर मन्नै फद्दू ला रह्या सै, आई समझ में? राममेहर का पूरे इलाके में पूरा रुक्का रोळा सै, अर साहब मन्नै 20 साल तै जाणै सै, मेरे चरित्र पै कोई दाग नहीं सै, आई समझ में? साहब देख लियो कदे ना आवै यो। यू आपां आ जागा, सांझ नै 5 बजे आ जाइए। जबान का धणी सै राममेहर, अर तेरे तै आगे बैठा पावैगा, आई समझ में? कदे फद्दू मान रह्या हो। ठीक सै तो साहब, मैं चलूं तो। हाँ, आजा साड़े, अरे गहरे नत्थू खैरे। हाँ, चलो साहब, कुछ चा पाणी करां। आ जाओ साहब। अरे छोरे ने कह, कॉफी बनाओ। हाँ, चलो साहब, कॉफी बनाओ। सारा पाता तोड़ लिया सरसम का, हैं? हैं? इन न्यार आलियां ने भी भन्यास ठा रख्या है खेत का, बेरा ना कित का बणे। मन्ने इतना पीसा ला दिया, सिमट की दीवार करवा दी खेत के, पर छोड़ती नहीं भाई, बेरा ना कित का बड़े हैं। अर बड़े कित के, जित के सुरते तू बड़े, उड़े के ये बड़ जा। अरे के आ गया? अरे कट गया। ई बहू ने भी ना यो टंच फोन ल्या के दे दिया, यो मेरे काबू में नहीं आता, उल्टा कट गया। अरे फेर आ गया। पहले ना लाल दबाया था, इब के हरा दबा। उठ गया। हेलो। अरे चाचा, तू फोन नहीं ठा रहा, तेरे के भड़क हो रही से? अरे भाई चौकीदार, के भड़क हो रही से? ई बहू ने नया फोन ल्या के दे दिया यो सैमसंग का, यो मेरे काबू में ना आ रहा। सैमसंग का कोन्या, यो सैमसंग का हो से। अच्छा अच्छा, सैमसंग का, वो ए ल्या के दे दिया। हाँ, कमा तो सीख ले, क्याहें का नहीं बेरा। हाँ। तू न्यू कर, साहब ने बुलाया है ऑफिस में, ऑफिस में पहुंच तावला सा। साहब ने? हाँ। उस साहब ने मेरे ते के काम हो गया ही? चाचा, तू किसी बात करे है? तू गाम का मौजीज आदमी, तेरे ते काम ना होगा तो फिर किस ते होगा? हाँ, मौजीज तो सूं भाई। हाँ, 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 तो मैं आ गया भाई। कह दे उस साहब ने, न्यू कह सुरता मेंबर आवे है। ठीक है, तो धरूं हूँ। हाँ, रख दे। अरे काकी, मैं तो तेरे धोरे जा था। के काम था बेटा? अरे काकी, साहब ने याद करी है तू तो गाजे ते। क्यों, इसा के जरूरी काम हो गया? अरे काकी, कोई बड्डा ए काम होगा, जब तो तू बुलाई है। बड्डा? हाँ। उसने, बोतल कोड आदमी है, वो भी बड्डा काम जाणे है के? काकी, तू मजाक ना छोड़, न्यू बता वा कबूतरी कित है? अरे कबूतरी तो घरां सै, मैं कबूतरी ने लेके साहब धोरे पहुंच जांगी। ना, मैं कबूतरी ने मैं जाके बुला के ल्याऊं हूँ। तू न्यू कर, तू एक बार साहब धोरे पहुंच जा। ठीक सै तो बेटा, लिया। ठीक है काकी। भाई, बड़ा दुख तो कहना पड़ रहा है। जो गाम में सरपंच का इलेक्शन ये लड़न लग रहे हैं, जो साफ नीयत तै लड़ना चाहिए था, दोनों दारू पिया के लड़न लग रहे हैं। हाँ। शमशेरे भाई, तू तो 10 साल सरपंच रह लिया, अगर तन्ने इससे अच्छे काम करे होंदे, तू आज उरा क्यां ने बैठा होंदा? गाम तन्ने अपना आप बनावा है दोबारा। बात सुणो भाई राममेहर अर शमशेर, मैं थामने इन पुलिस आळां धोरे तै एक शर्त पर छुटवा सकूं हूँ। एक काम करणा पड़ेगा, दोनुआं ने अपणा पर्चा ठाणा पड़ेगा, जब पुलिस तै छुटवा सकूं हूँ। राममेहर, जै इज्जत बचगी ना, तो तन्ने सरपंच तै फेर भी बणा द्यांगे। तू एक काम कर, पहले अपणी इज्जत बचा। ऊं भी तू तो हार रह्या सै। ठा ले पर्चे ने। साहब, और इसे सरपंची सरपंची, मैं तो छक लिया। इब तो बस न्यू करो, मेरी इज्जत का बचाव सा कर दो। और यो जो सै ना सरपंची आला फार्म, समझ लो ठा लिया मन्ने। आ जा फेर, कर दे दस्तक। जा, जा, कर दे, कर दे। पेन दियो जी एक बे। पढ़ण की कोशिश मन्ना करे, ना इन पुलिस आळां गेल्या भेज दूंगा। ठीक है साहब, कर दे, सीधा हो गए। साहब, छोह में मत आओ। हाँ, कर दूंगा दस्तक। लो, पेंडा छुट जाएगा ना? हाँ। हाँ, लो तो जी। अरे तू पढ़ा मन्या। चाल, बैठ जा इबे। आजा, आजा, बैठ जा। हाँ बे शमशेर, तेरे के जी में है? गाम में रहना है अक जेल में जाके चाकी पीसेगा? साहब, मैं तो पहले 10 साल सरपंच रह लिया, अर इब मैं आगे इलेक्शन नहीं लड़ना चाहता। अर साहब, इस पुलिस तै पेंडा छुटवा दो मेरा, मैं तो अपना समर्थन इस लाडो ने दे दूंगा, मेरी बेटी ने। ठीक है, ठीक है, बैठ जा तू। साहब, साइन करूं मैं? ना, चाल जागा काम। मन्नै तो इस पै जमीन के कागजां पै दस्तखत कराए हैं, जो इन्नै कबूतरी की हड़पी थी। यो के करया तन्नै? यो के करया? तन्नै भी तो अपणे बाबू के दस्तखत कराए थे धोखे में। तू करा जाणे धोखे तै दस्तखत, हम नी करा जाणदे। ले जाओ रे इन्नै पकड़ के। जितनी हो सकै ना, फालतू धारा ला दिए। उरे ना, उरे ना। हाँ साहब। बाहर असली पुलिस आळे खड़े हैं, इसनै उन तै पकड़ा दियो राममेहर नै। अर या ड्रेस बदल लिए, कदे इन्नै पारे हांडा जा। ले जा। ठीक सै साहब, चिंता मत ना करो। चल रे, आजा। ता भाई गाम राम, इब के सोचा थमनै? भाई, इसमें सोचणा के है? तीन जणे इलेक्शन लड़ रहे थे, दो जणे पर्चा ठा लिया, दो भी छोड़ो ना इसनै आशीर्वाद। सर्वसम्मति तै दो सारा गाम इसनै आशीर्वाद। जय बोलो दादा खेड़ा की। जय हो। जय हो। इब कबूतरी म्हारी बेटी बणगी सरपंच। अर रही बात, इब बाळक तै नहीं संभली, तै सरपंची नै संभाळण खातर हम रहे। तू तो चुप रह। जब गाम राम नै हम सर्वसम्मति तै सरपंच बणाए हां, तो सरपंची भी हम ए संभाळांगे। अर गाम राम ताई जी, या ए कहणा चाहूं सूं अक सर्वसम्मति तै मेरी बेटी सरपंच बणाई सै, अर हम आपकी हर बात पै खरे उतरांगे। अर बड़े गर्व की बात सै मेरे ताई भी, आज मेरी बेटी की वजह तै मैं भी सरपंचणी की माँ बणगी। कबूतरी सरपंच की जय! कबूतरी सरपंच की जय! कबूतरी सरपंच की जय!